पश्चिम बंगाल राज्य तृणमूल कांग्रेस की ओर से बुधवार को मालदा हबीबपुर में केंद्र पुकुर हाई स्कूल विजया सम्मेलन और शरद सम्मान समारोह का आयोजन किया गया। इस अवसर पर राज्यसभा सांसद मौसम नूर और तृणमूल कांग्रेस अध्यक्ष जयदाली सरकार भी उपस्थित थी। युवा तृणमूल कांग्रेस अध्यक्ष प्रसेनजीत दास, आईटीसी जिला अध्यक्ष विश्वजीत हलदर, हबीबपुर प्रखंड तृणमूल कांग्रेस अध्यक्ष स्वप्न सरकार और एहो ग्राम पंचायत तृणमूल मुख्य कांग्रेस क्षेत्रीय अध्यक्ष प्रताप दास सहित पार्टी के सदस्यों ने समारोह में सांस्कृतिक कार्यक्रम का आयोजन किया और 113 दुर्गा पूजा समितियों को स्मृति चिन्ह और उत्तरीय देकर सम्मानित किया और उनका मुंह मीठा कराया। मालदा से संवाददाता रामचंद्र मंडल की रिपोर्ट। হাই স্কুলে কি কর্মসূচি ছিল তৃণমূল কংগ্রেসের পক্ষ থেকে? তৃণমূল কংগ্রেসের পুরো রাজ্যব্যাপী আমাদের সম্মেলন এবং শারদ উৎসব পালন হচ্ছে। সেখানে সমস্ত ক্লাবগুলোকে সম্মাননা জ্ঞাপন হচ্ছে এবং সমস্ত কর্মী নেতৃত্বদের আমরা সম্মান করছি। আজকে কতজনকে সম্মান জানালেন? আজকে কতজন ক্লাবকে সম্মান জানালেন? আপনার নাম পরিচয়? সরকার চেয়ারপারসন मालदा जिला तृणमूल कांग्रेस। केंद्रपुकुर हाई स्कूल में आप लोग का तृणमूल कांग्रेस का क्या कर्मसूची है? तृणमूल कांग्रेस जिला सभापति प्रसेनजीत दास महाशय उपस्थित छिलेन, महिला सेलेर प्रतिनिधि एछाड़ाओ अन्यान्य सकल नेतृत्व समय एकेबारे शेष एवं हबीबपुर ब्लक तृणमूल कांग्रेसेर पुरो टीम ब्लक सभापति स्वपन दा থেকে শুরু করে যুব সভাপতি মিঠুন মণ্ডল থেকে শুরু করে মহিলা সভাপতি শ্যামলীদি, শ্রমিক সংগঠনের সভাপতি বিদ্যুৎ দা, সহসভাপতি মনোজিৎ ভগত, যুব সহসভাপতি মিঠুন সরেন, এসপি সেলের সভাপতি অজিত হাঁসদা এবং আমাদের এই ব্লকের বর্ষিয়ান নেতা প্রাক্তন সভাপতি উজ্জ্বল দা আছেন, দীপঙ্কর মণ্ডল রয়েছেন, আমাদের মিন্ময় রায় রয়েছেন, অন্যান্য নেতৃত্ব এবং সর্বোপরি এই কর্মসূচিকে সর্বতোভাবে সহযোগিতার হাত বাড়িয়ে দিয়েছেন আড়ালে আবদালে থেকে। बोलते ये विजय सम्मेलन के जो हो रहा है इससे बीजेपी के क्या वातावरण सूचना देना चाहेगा? ब्लॉक থেকে আমাদের বিজয় জয়ধর, অমল কৃষ্ণ।